आज के ब्लॉग की शुरुआत नए नए कांच के गिलासां के साथ। राम राम जी सारा ने। नए नए कांच के गिलास 2 साल होगी पड़्या ने, मैं बोली इनका पड़्या का के काम बनेगा, ये तो कोई काम ही कोनी आवैंगे, जाना निकलांगे तो। फिर इन्हें कांच के गिलासां निकाला, सवेरे सवेरे खाणा खुणा बना दिया था दीक्षा का और किचन काचन साफ कर दी थी एक नंबर की। फिर मन्ने बनाना शेक बना दिया था और फिर कांच के गिलासां में डाल के पीण का अलग ही स्वाद होवे। अब बालकां की खुशी न्यारी झलकण लाग रही थी, बोलियो का मम्मी आज तो कांच के गिलासां में पीवांगे। मैं कांच के गिलासां में तो पी लियो, जे इन्ने फोड़ दिए तो थाने फोड़ दूंगी, देख लियो। मन्ने बहुत औखे ते हिम्मत करके काढ़े है, बहुत सोहने लागे मन्ने ये कांच के गिलास। फिर दीक्षा रेडी होगी थी, दीक्षा ने फिर मैं बोली, ले एक गिलास दूध का, जूस का पी ले। इसने फिर मैं छोड़ के आई स्कूल में। फिर आया बाद मैंने, आज मैंने चाय पी ली खाली पेट, और मैं कदी चाय कोन पिया करूँ खाली पेट। और आज कुछ था कोनी खाण ने, तो फिर मैंने चाय ऐसे ही पी ली। उसके बाद में मेरे पेट में कुरड़ कुरड़ होण लग गई थी। फिर मैं बोली कुछ तो बनाना पड़ेगा। फिर मैंने खीर पड़ी थी, फिर वह गर्म करी और उसमें सारे खीरे, प्याज, टमाटर, चुकंदर और नींबू निचोड़ के और काला नमक और चाट मसाला गेर के और इसका एक चाट सा बना दिया था। और फिर इसके देखो भी बालक भी खाण लाग जावे तो बहुत अच्छी बात है इसमें तो। फिर शिवाय ने भी खा लिए थे और फिर मैंने भी खा लिया था। तो यो बहुत बड़ा कटोरा था, पेट भर गया था इसने खा खा के। खाणे के बाद में फिर मन्ने हिचकी आण लागी। मैं बोली 2 दिन हो गए, बेरा ने कौन याद करण लाग रहा, मन्ने तो बहुत हिचकी आण लाग रही है, के करूँ मैं इसा कि मेरी हिचकी बंद हो जा। फिर या हिचकी तो बंद होई कोनी। फिर मन्ने करया, मन्ने बैठा तो काम कोन चले, मैं झाड़ू पोछा ही कर लूँ इसते अच्छी। फिर मन्ने झाड़ू तो निकाल दिया था सवेरे, फिर मन्ने पोछा लगा दिया और साथ में इसने पढ़ाण लग गई। मैं तू पढ़ ले, इतने याद कर स्पेलिंग और इसने स्लेट के ऊपर लिख ले, मैं इतना पोछा लगा दूँ। और बाहर ना धूप इतनी प्यारी निकल रही थी, एक नंबर की। 9, 9:30 का टाइम हो रहा था और ये मैसेज आ गया था कि ट्यूशन पे आज छुट्टी है। इन बालकां की ट्यूशन की छुट्टी इतनी करती है ये मैडम, बेरा नी बहाने ढूंढे जागी कुछ ना कुछ। और एक म्हारा टाइम होया करदा, हम ने छुट्टी मतलब कि न्यू सोचा करते छुट्टी क्यूकर लेवां। कदे कदे तो ऐसा होया करता कि प्याज काख में दाब के बुखार चढ़ा लिया करते कि म्हाने ने फिर बुखार चढ़ेगी तो फिर तो भी मम्मी पापा म्हाने भेजा कोनी कि स्कूल में, तो मजे से आ जाएंगे। लेकिन न जे इस न्यू जे स्कूल में टाल कर देन देनी तो अगले दिन टीचरां ने जाके कह दे, बोले कि यो कल स्कूल में कोनी आया, इसके दो चार डंडे मारिए। और फिर जाड्डे का माँ दो चार डंडे इसे मारया करदे, हाथ जमा लाल हो जांदे, उनने जमा भी दया नहीं आया करदी। आजकल आले बालकां ना तो पिटाई करदे, फिर भी बेरा नी इन्हें स्कूल में जाण में इतनी हरकत क्यों आवे। मैं म्हारे लिए होया करदी पढ़ाई, थारे लिए कौन सी पढ़ाई है या? मैं माँ बेटो नहा लिए थे और फिर ने बस रोटी रोटी बनानी रही थी, सारा काम कर लिया था। फिर यो टॉप मंगाया था मैंने ऑनलाइन ते, मन्ने ऐंडी लाग गया। फिर मैं बोली, दीक्षा बताइए मेरा टॉप किसा लागे? बोली, मम्मी एक नंबर का लागे। मैं पीछे ते भी देख ले, बोली, हाँ जमा बढ़िया लगण लाग रहा। मैं ठीक है फिर तो।